गरजाणी कोठाई वई जंहिंमें मुश्ताक अहमद मंगीअ खे मरकज़ी सीनियर नायब सदर चूंडियो वियो आहे। इन हवाले सां पेश आहे मुजाहिद हुसैन शहज़ी जी रिपोर्ट। गरीब माण्हुनि जा मसइला हल करण लाइ असां इतिहाद ठाहियो आहे त जीअं गरीब माण्हुनि जा मसइला हल थी सघनि, गरीब ॿारनि खे जेको आहे सो तइलीम ॾियारे सघे। असांजो तमामु घणो ज़ोर आहे त जेको आहे सो तइलीम ते ज़ोर आहे त गरीब ॿारनि खे तइलीम ॾियारी वञे ऐं जेके माण्हुनि जा ॾुख सूर आहिनि उन्हनि खे घटि कजे। आहे त मंगी वर्ल्ड ऑर्गेनाइज़ेशन जो बुनियाद विधो वियो आहे। बुनियाद त काफ़ी टाइम पहिरियां खां विधो वियो आहे, पर इहे छा पढ़ीदनि में ही फर्स्ट प्रोग्राम थियो आहे ऐं मुंहिंजे लाइ ख़ुदि हिकिड़ो सरप्राइज़ हुयो त एॾो वॾो प्रोग्राम थियो ऐं माण्हुनि में जोश ॾिनो थियो हुयो। हाणे बेसिकली ॻाल्हि इहा आहे त इन्हनि तंज़ीमुनि जी ज़रूरत छो थी पए। इहा ज़रूरत इन करे पए थी मां ज़ाती तरह सां इन जी हिमायती न आहियां त ज़ातुनि जे लेवल ते या क़ौम जे लेवल ते इहे तंज़ीमूं ठाहियूं वञनि। पर छा आहे त हिकिड़ी मुख़्तलिफ़ ज़ातियुनि जी हिकिड़ी सुपर सेशन हलंदी रही आहे। उहे ॿियनि ज़ातियुनि खे मक़सदु आहे घटि सम्झाईंदा या उन्हनि सां ज़्यादती कई जो क़याम असां तमामु सख़्तु सोच वीचार खां पोइ रखियोसीं जो मंगी क़ौम हिकु पढ़ियल ऐं बाज़मीर क़ौम आहे, महिनत कश क़ौम आहे। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिननि मंगी ज़ात सां तमामु वॾियूं नाजाइज़ूं जंहिंमें ख़ासि इवेंट इहे आहिनि त दुआ मंगी जो वाक़ियो, ज़ारा मंगी जो वाक़ियो ऐं पुलिस गर्दी, वॾेरा शाही मजबूरनि असां जेको पंहिंजी वर्ल्ड मंगी एसोसिएशन नाले ठाही जेका वर्ल्ड लेवल ते असांजी कम पई करे। ॿाहिरनि मुल्कनि मां बि असां माण्हू राब्तनि में आहिनि ऐं जेको अॼु पटीदनि में प्रोग्राम थियो आहे उन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त माण्हू असां मां काफ़ी विलिंग आहिनि ऐं माण्हुनि खे उमेदूं आहिनि। असां यकीन कयो, वाइदो था कयूं त असां हिननि जो भरपूर मदद कंदासीं। वसियत आर हैसियत आर कॾहिं बि हिननि खे अकेलो न छॾींदासीं। जॾहिं असां ॾिठोसीं त काफ़ी कुझु ॿियूं बि तंज़ीमूं हुयूं लेकिन अमली कमु न कयो। असांजा जेके ॻोठनि में, शहरनि में, वस्ती वाणनि में जेके ग़रीब अबोज माण्हू आहिनि उन्हनि जी का वावर न कई थिए। असांजी इहा जेका तंज़ीम आहे फलाही तंज़ीम आहे। असां जेको आहे सो पंहिंजे मंगी बिरादरी जे फलाह बहबूद लाइ पिया कमु कयूं ऐं असांजो इहो ई इरादो आहे त उन्हनि पंहिंजे मंगी माण्हुनि जी ख़िदमत करे सघूं, उन्हनि जी सहायता करे सघूं, उन्हनि जे ॾुख सुख में शामिलु थी सघूं।